आकाशवाणी। खबरां नरेश शर्मा कोला। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ ऐ जे टैक्स गराह्ने सरबंधी प्रणाली च सुधार करियै टैक्स दी दरें च बाद्धा कीते बिजन आमदन च बाद्धा होआ ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्जै सोआं ओडिशा दे त्र'ऊं दिनें दे दौरे पर रवाना होआ करदियां न। मौसम सरबंधी मैह्कमे नै शुक्रवारें तोड़ी मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च भारी बरखा होने दी चेतावनी जारी कीती ऐ। भारत ते मालदीप ने बन्ने पारा थमां आतंकवाद सनै सब्भै चाल्ली दे आतंकवाद दी निंदेआ कीती ऐ। भारत ते बरतानिया बश्कार मुक्त बपार समझौते सरबंधी गल्लबात दा 11मां गेड़ समाप्त होई गेआ ऐ ते पोर्ट ऑफ स्पेन च भारत ते वेस्ट इंडीज बश्कार टेस्ट मैच ड्रा होई गेआ ऐ। भारत ने श्रृंखला 1-0 कन्नै जित्ती लैती ऐ। हून खबरां तफसील कन्नै। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे पिछले किश ब'रें च टैक्स दी दरें च बाद्धा कीते बिजन बी टैक्स सरबंधी आमदन च बाद्धा होआ ऐ। सीतारमण होर कल नमीं दिल्ली च 164में टैक्स करें सरबंधी ध्याड़े पर लग्गे दे इक प्रोग्राम च भाशन देआ करदियां हियां। उ'नें आखेआ जे टैक्स गराही आह्ले सरिस्ते च समर्थ कन्नै निग्गर टैक्स गराही च सहायता कीती ऐ। उ'नें आखेआ जे भारती अर्थव्यवस्था मती औपचारिक होआ करदी ऐ। उ'नें आखेआ जे आमदन टैक्स सरिस्ते गी लोकें दे मुआफक बनाने दी बरोबर कोशश कीती जा करदी ऐ। इस मौके पर खजाना राज्य मंत्री पंकज चौधरी, आमदन सचिव संजय मल्होत्रा ते केंद्र सिद्धे टैक्सें सरबंधी बोर्ड दे अध्यक्ष नितिन गुप्ता होर बी मौजूद हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्जै सवां ओडिशा दे त्र'ऊं रोजा दौरे पर जा करदियां न। राष्ट्रपति होर अटूट बंधन परिवार आसेआ प्रायोजित मैडिकल दे विद्यार्थियें दे इक ग्रुप कन्नै गल्लबात करङन। ओह् अज्ज राजभवन ओडिशा दी नमीं इमारत दे ब्लाक दा बी नींह पत्थर रखङन। राष्ट्रपति होर कल कटक च ओडिशा हाई कोर्ट दे 75में ब'रे आह्ले प्रोग्राम दे समापन समारोह च शामल होङन। इस्सै दिन राष्ट्रपति होर एससीबी मैडिकल कालेज ते अस्पताल दे सालाना प्रोग्राम च भाशन बी देङन। कटक च नैशनल लाऽ यूनिवर्सिटी दे दीक्षांत समारोह च बी जाङन। 27 जुलाई गी राष्ट्रपति होर भुवनेश्वर च राजभवन थाह्र कमजोर जनजातीय समूह पीवीटीजी दे मैंबरें कन्नै गल्लबात करङन। भारत दे मौसम सरबंधी मैह्कमे नै मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च शुक्रवारें तोड़ी भारी बरखा पौने दी चेतावनी जारी कीती ऐ। मैह्कमे नै बुधवार ते बीरवार हिमाचल प्रदेश ते उत्तराखंड च बड़ी भारी बरखा पौने दी पेशनगोई कीती ऐ। मैह्कमे नै इक बयानै च आखेआ ऐ जे हरियाणा, पश्चिमी उत्तर प्रदेश ते पूर्बी राजस्थान च बुधवारें भारी कोला मती भारी बरखा पौने दी शैंका ऐ। दक्खन भारत च कर्नाटक दे समुद्री कंढे आह्ले लाकें, केरल ते तेलंगाना, ओडिशा समेत मध्य भारत, गोवा ते महाराष्ट्र च वीरवारें तोड़ी ऑरेंज अलर्ट जारी कीता गेआ ऐ। आंध्र प्रदेश, कोंकण ते गोवा च अगले त्र'ऊं-च'ऊं दिनें दौरान भारी कोला मती भारी बरखा होने दी चेतावनी जारी कीती गेई ऐ। अरुणाचल प्रदेश, असम ते मेघालय च अगले पं'जें दिनें दौरान टामियें-टामियें थाह्रें भारी बरखा पौने दा अनुमान जाहिर कीता गेआ ऐ। दिल्ली च अज्ज रातीं हल्की कोला दरम्यानी बरखा होई सकदी ऐ। तुआईं यमुना नदी दे पानियै दा स्तर खतरे दे नशान कोला उप्पर जा करदा ऐ, जेह्दे कन्नै दिल्ली ते गुआंढी लाकें च हाड़े जनेह् हालात दी चैंता बनी गेदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। भारत ते मालदीप बश्कार आतंकवाद कन्नै निब्बड़ने, हिंसक उग्रवाद कन्नै निब्बड़ने ते कट्टरवाद कन्नै लड़ने सरबंधी सांझे कार्य समूह दी दूई बैठक कल माले च लग्गी। मालदीप दे प्रतिनिधिमंडल दी अगुवाई विदेश सचिव अहमद लतीफ होरें कीती, जेल्लै के भारती प्रतिनिधिमंडल दी अगुवाई विदेश मंत्रालय दे पूर्वी मामले सरबंधी सचिव संजय वर्मा होरें कीती। विदेश मंत्रालय ने आखेआ जे एह् बैठक बड़े दोस्ताना ते सकारात्मक म्हौल च लग्गी, जेह्ड़ा दौनें गुआंढी मुल्खें बश्कार सरबंध समें दी कसौटी पर खरे उतरने आह्ले ते राष्ट्रपति मोहम्मद सालेह ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च सरबंधें च आई दी ऊर्जा, मकसद ते स्तरै गी दर्शांदा ऐ। दौनें मुल्खें बन्ने पारा थमां आतंकवाद सनै सब्भै चाल्ली दे आतंकवाद दी निंदेआ कीती। भारत ते बरतानिया बश्कार मुक्त बपार समझौते सरबंधी गल्लबात दा 11मां गेड़ समाप्त होई गेआ ऐ। पैह्ले गेड़ तैह्त इस गल्लबात च किश भारती अधिकारी लंदन जाइयै शामल होए, जेल्लै के किश वीडियो कांफ्रेंसिंग राहें शामल होए। जारी कीते गेदे सांझे बयानै च आखेआ गेआ ऐ जे इस गल्लबात च 42 इजलासें दौरान नौ नीति खेतरें पर चर्चा कीती गेई। बपार ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें इस म्हीनै बरतानिया दा दौरा लाया हा ते बपार मंत्री केमी बेडनोच ते राज्य मंत्री निजेल हुडलसन हुंदे कन्नै मलाटी कीती ही। भारत ते बरतानिया लेई एफटीए बारै गल्लबात च होर प्रगति, बड्डे पैमाने पर बपार ते निवेश च मौकें बारै गल्लबात बी कीती गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 26 जुलाई गी नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च अंतर्राष्ट्रीय नमैश ते सम्मेलन केंद्र आह्ले हाते दा उद्घाटन करङन। इस परियोजना गी करीब 2700 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै त्यार कीता गेआ ऐ। 123 एकड़ लाके च फैले दा एह् काम्प्लैक्स भारत दे सभनें कोला बड्डे सम्मेलन ते नमैश केंद्र दे तौरै पर त्यार कीता गेदा ऐ। एह्दे च सम्मेलन केंद्र, नमैश हाल ते एम्फी थिएटर समेत केई अज्जै कल्लै दियां स्हूलतां शामल न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 27 तरीक गी राजकोट कोल हीरासर थाह्र पर गुजरात दे पैह्ले ग्रीनफील्ड हवाई अड्डे दा उद्घाटन करङन। 27 जुलाई थमां गुजरात दे अपने द'ऊं दिनें दे दौरे दौरान प्रधानमंत्री होर राज्य च केई प्रोग्रामें च शामल होङन। 1405 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै त्यार 1500 एकड़ रकबे च फैले दे इस हवाई अड्डे गी राजकोट अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे दा नांऽ दित्ता गेदा ऐ। जम्मू कश्मीर दे सांबा जिले च अंतर्राष्ट्रीय बन्ने कोल सीमा सुरक्षा बल दे जवानें इक पाकिस्तानी घुसपैठिए गी मारी मकाया ऐ। आकाशवाणी दे जम्मू आह्ले संवाददाता ने खबर दित्ती ऐ जे चौकस जवानें गी संगारें रातीं चिरें जनेही सांबा जिले दे रामगढ़ सैक्टर च एसएमपुरा चौकी कोल संदिग्ध हरकत दा पता चलने मगरा घुसपैठिए गी चेतावनी दित्ती गेई। उआं घुसपैठिएं पर कोई असर नेईं होआ, जेह्दे मगरा जवानें गोली चलाई दित्ती, जेह्दे च घुसपैठिया मारेआ गेआ। इलाके च तपाश चला करदी ऐ। पाकिस्तानी घुसपैठिए दी लोथा थमां मुश्तबा नशीला पदार्थ बरामद होआ ऐ। पोर्ट ऑफ स्पेन च भारत ते वेस्ट इंडीज बश्कार खेडेआ जा करदा दूआ ते खीरी टैस्ट मैच बरखा करियै ड्रा होई गेआ ऐ। एह्दे कन्नै गै भारत ने सीरीज 1-0 कन्नै जित्ती लैती ऐ। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ जे टैक्स ग्राह्ने सरबंधी प्रणाली च सुधार करियै टैक्स दी दरें च बाद्धा कीते बिजन आमदन च बाद्धा होआ ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्जै सोआं ओडिशा दे त्र'ऊं दिनें दे दौरे पर रवाना होआ करदियां न। मौसम सरबंधी मैह्कमे ने शुक्रवारें तोड़ी मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च भारी बरखा होने दी चेतावनी जारी कीती ऐ। भारत ते मालदीप ने बन्ने पारा थमां आतंकवाद सनै सब्भै चाल्ली दे आतंकवाद दी निंदेआ कीती ऐ। भारत ते बरतानिया बश्कार मुक्त बपार समझौते सरबंधी गल्लबात दा 11मां गेड़ समाप्त होई गेआ ऐ ते पोर्ट ऑफ स्पेन च भारत ते वेस्ट इंडीज बश्कार खेडेआ जा करदा टैस्ट मैच ड्रा होई गेआ ऐ। भारत ने श्रृंखला 1-0 कन्नै जित्ती लैती ऐ। इस बुलेटन च बस इन्ना गै।